महादेवस्य पूजार्थम् एकबिल्वं शिवार्पणम् काशीक्षेत्रनिवासं च कालभैरवदर्शनम् गयाप्रयागदृश्यं च एकबिल्वं शिवार्पणम् उमया देवेशं वाहनं नन्दिशेखरम् मुच्यते सर्वपापेभ्यो एकबिल्वं शिवार्पणम् एकबिल्वं शिवार्पणम् अष्टकमिदं पुण्यं पठे शिवसन्निधौ शिवलोकमास्मोते शिवेन सह मोदते पार्वतीपते हर महादेव शंभो शंकर। ओम नमः शिवाय शिवाय नमः ब्रह्ममुरारिसुराचितलिङ्गं निर्मलभासितशोभितलिङ्गं जन्मलोकविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं देवमुनिप्रवराचितलिङ्गं कामदहनकरुणाकरलिङ्गं रावणदर्पविनाशकलिङ्गं अर्पणमामि सदा शिवलिङ्गं सर्वसुरन्दसुसेवितलिङ्गं बुद्धिविवर्धनकारणलिङ्गं सिद्धसुरासुरवन्दितलिङ्गं अर्पणमामि सदा शिवलिङ्गं कनकमहामणिभूषितलिङ्गं मणिमतिशोभितलिङ्गं शशुयज्ञविनाशकलिङ्गं तर्पणमामि सदा शिवलिङ्गं कुङ्कुमचन्दनलेपितलिङ्गं पङ्कजहारशोभितलिङ्गं सञ्चितपापविनाशकलिङ्गं तर्पणमामि सदा शिवलिङ्गं देवगणाचितसेवितलिङ्गं दिनकरकोटिप्रभाकरलिङ्गं तर्पणमामि सदा शिवलिङ्गम् अष्टदलोपरिवेशितलिङ्गं सर्वसमुद्भवकारणलिङ्गं सर्वदलेन्द्रविनाशकलिङ्गं तर्पणमामि सदा शिवलिङ्गं सुरगुरुसुरवनपूजितलिङ्गं सुरवरपुष्पसदाचितलिङ्गं परमपदं परमात्मकलिङ्गं तर्पणमामि सदा शिवलिङ्गम् ॐ लिङ्गाशकमिदं पुण्यन्या पठे शिवसन्निधौ शिवलोकमहास्मोते शिवेन सह मोदते हर हर पार्वती महादेव शंभो ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय शिवाय नमः प्राणनादं विभुं विश्वनाथं जगन्नाथनाथं सदानन्दभाजं भूतेश्वरं भूतनाथं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीडे कलेन्दमालं तनो सर्वजालं महाकालकालं गणेशादिकालं जटाजूटगङ्गोदरं वैविशिष्यं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीडे मुलामाकरं मण्डलं मण्डयन्तं महामण्डलं वस्त्रभूषान्तरङ्गम् अनादिम् अपारं महामोहमारं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीडे वटादो निवासं महाटाटहासं महापापनाशं सदा सुप्रकाशं गिरीशं गणेशं महेशं महेशं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीडे गिरीन्द्रात्मजा संगृहीतानदेहं गिरौ संस्थितं सर्वदा मन्नगेयं ब्रह्म ब्रह्मादिबिल्वन्द्यमानं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीडे कपालं त्रिशूलं कराभ्यं ददानं प्रदामोचनं कामं ददानं बलिवर्धयानं सुरानं प्रदानं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीडे चन्द्रगात्रं गणानन्दपात्रं त्रिनेत्रं पवित्रं गणेशस्य मित्रम् अपर्णकलात्रं सदा सच्चरित्रं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीडे हरं सर्वहारं चिदाभुवि